हम सब चाहते हैं कि तू शादी कर ले ताकि हम जरा एक दफा 4 दिन खुशी के गुजारने है कि नहीं। WhatsApp ਐਨਕ ਲਾ ਪਹਿਲੇ। ਅਸੀਂ ਵੀ ਚਾਹੁੰਦੇ ਆ ਅਸੀਂ ਕੋਈ ਰੀਚ ਕੱਢੀਏ ਤੇਰੀ ਆਏ ਬਾਜੇ ਵਜਾ ਜਰਾ। ਭਾਵੇਂ ਤੇਰੇ ਵਿਆਹ 'ਚ ਸਾਡੇ ਵਾਜੇ ਵੱਜਣੇ ਨੇ ਕਰੀ ਲੇਕਿਨ ਤੂੰ ਕਰ ਹੀ ਆ। ਅਸੀਂ ਹੁਣ ਤੂੰ ਬਣੀ ਅਸਲ 'ਚ ਕੁੜੀ ਲੈ ਕੇ ਆਣੀ ਹੈ ਜੀ। ਮੇਰੀ ਗੱਲ ਹੋ ਗਈ ਉਦੋਂ ਤੇ ਬੰਦੂਕ ਦੇ ਨਾਲ। ਅੱਛਾ ਇੱਕ ਬੰਦੇ ਨਾਲ ਉੱਥੋਂ ਮੇਰੀ ਗੱਲ ਚੱਲ ਰਹੀ ਹੈ। बंदूक ना तू पासपोर्ट लेके आना कुड़ी लेके आनी है यार वो बंदा है सीना तल्लक। अच्छा क्या हो गई बनु असद की लड़की के साथ उसको तू पाकिस्तान लेके जाएगा है ना तो कैसे बातचीत करेगा उससे इंग्लिश में LGBT जिंदाबाद। उनको इंग्लिश में नहीं आनी भाई गूगल है ना जो कहेगी हाँ जी दसो। अच्छा तूने उससे कहना है कि बेगम नाश्ता करवा दो। अगर वो नाश्ता करवाने वाली हुई किचन च जाने वाली हुई और तू कहना कि जी नाश्ता करवा दो किस तरह करेंगे। बस आंदी होवे बस तेनू इंग्लिश आंदी है ਉਹਨੂੰ किस तरह कहना ਉਹਨੂੰ नाश्ता करा दे। I want it। I want